किफ़ायत कजे, ख़र्च घटाइजनि, गैर ज़रूरी ख़र्च बंदि कजनि। माण्हू जेतिरे क़दुरु थी सघे पाण खे कर्ज़ खां बचाए, छो त कर्ज़ परेशानी आहे। कर्ज़ ॾींहं जी परेशानी, राति जी परेशानी, निंड आराम सुकून जी बर्बादी आहे ऐं कर्ज़ इंसान खे ज़िल्लत में विझंदो आहे। मिसाल हाणे मां तव्हांजे साम्हूं वेठो थो बयानु कयां, हींअर को कर्ज़ी मुंहिंजो अचे ऐं मूंखे चइजे मुंहिंजा तोॾे 5000 कर्ज़ आहिनि, मुंहिंजे लाइ त ॿुॾी मरण जहिड़ी ॻाल्हि थी वई। भई हिकिड़ो पीर साहिबु आहे, हिकिड़ो तकरीर अड़दो करे उहो माण्हुनि जो कर्ज़ खाई वेठो आहे। कर्ज़ी जेॾी महिल कर्ज़ अचे घुरे थो ऐं चइनि माण्हुनि जे विच में को कर्ज़ घुरे थो त इहा उन माण्हू जे लाइ वॾी ज़िल्लत हूंदी आहे, वॾी दिलि जी परेशानी जी ॻाल्हि हूंदी आहे जो पंहिंजनि माण्हुनि जे साम्हूं केरु उन खां अचे कर्ज़ घुरे। इन जे करे शरीयत पाक कुझु कर्ज़ जा अहकाम मुक़ररु कया आहिनि। पहिरें नंबर ते त तव्हां कोशिशि कयो कर्ज़ न खणो, पाण खे कर्ज़ खां बचायो। पर जेकॾहिं मजबूरी में तव्हांखे ॿियो को बि घस घिटी नथी मिले, मसलन घर में बीमारी थी वई, इलाज करिणो आहे, डॉक्टर चए थो भई ऑपरेशन थींदो, तोखे 25,000 रुपया खपनि, 25,000 घर में न आहिनि, अहिड़ी का शइ बि कोन्हे जंहिंखे माण्हू विकिणी ऐं उहो 25,000 आणे, पोइ अहिड़े टाइम में माण्हू वीचारो मजबूर थी पवंदो आहे, ॿिए खां मोहताज थींदो आहे कर्ज़ वठण जो। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन फरमायो आहे त जॾहिं तव्हांजो को भाउ मोहताज थी तव्हां खां कर्ज़ घुरण अचे त तव्हां हुनखे कर्ज़ ॾियो। साईं फरमाइनि था त कर्ज़ ख़ैरात खां 18 गुना वधीक हुनजो अजर ऐं सवाबु। सुभान अल्लाह। मिसाल तव्हां रमज़ान जो महीनो आहे, कंहिंखे ख़ैरात में 100 रुपया ॾिनो, तव्हांखे 100 रुपये जो अजर मिलंदो। पर कंहिं माण्हू तव्हांखां कर्ज़ घुरियो, तव्हां हुनखे 100 रुपया कर्ज़ में ॾिनो त तव्हांखे 1800 रुपयनि जे ख़ैरात जो सवाबु मिलंदो। सो बि रोज़ानो जेतिरा ॾींहं हुन ते कर्ज़ हूंदो ओतिरा ॾींहं रोज़ानो 18 गुना सवाबु तव्हांखे पियो मिलंदो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। इहा ॻाल्हि वरी सम्झो, तव्हां कंहिंखे ख़ैरात ॾिनी, जेतिरी बि ख़ैरात ॾिनव उनजो हिकिड़ो भेरो तव्हांखे सवाबु मिली वियो, बसि जेको मिलणो सवाबु मिली वियो। पर जेकॾहिं तव्हां कंहिंखे कर्ज़ ॾियो था त उन कर्ज़ जो हिकूण जे बदिले 18 गुना वधीक तव्हांखे सवाबु मिलंदो। सुभान अल्लाह। ऐं उहो सवाबु हिकिड़ो भेरो न हूंदो, रोज़ 18 गुना वधीक सवाबु पियो मिलंदो जेसीं तव्हांजो कर्ज़ वापसि मिले। सुभान अल्लाह। हाणे मसलन तव्हां कंहिंखे 1000 रुपया कर्ज़ में ॾिनो, घणो 1000 रुपया कंहिंखे तव्हां कर्ज़ में ॾिनो, तव्हांखे उनजो 18,000 रुपये जे ख़ैरात जेतिरो सवाबु अॼु मिलियो। सुभाणे को ॾींहुं वरी 18,000 रुपये जो ख़ैरात जो सवाबु, वरी टियों ॾींहुं 18,000 रुपये जे ख़ैरात जो सवाबु पियो मिलंदो। जेसीं उहो कर्ज़ वापसि करे तेसीं ताईं तव्हांखे 18 गुना रोज़ अजर ऐं सवाबु। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाया, जॾहिं मां मेराज वारी राति जन्नत में वियुसि त जन्नत जे दरवाज़े ते लिखियलु हुयो त ख़ैरात जो सवाबु हिकूण ऐं कर्ज़ जो सवाबु 18 जन्नत जे दरवाज़े ते अल्लाह ताला लिखी छॾियो। बेहिश्त जे दरवाज़े ते इहा शइ लिखियलु आहे। पोइ सहाबा किराम सां जॾहिं साईं जन इहा ॻाल्हि कई, जन्नत जे दरवाज़े ते हीअ शइ लिखियलु मां ॾिसी आयो आहियां, त सहाबा तजस्सुस में अची विया, अर्ज़ कयो या रसूल अल्लाह, हबीब ख़ैरात 1 गुना ऐं कर्ज़ 18 गुना।
एॾो वॾो सवाबु कर्ज़ जो इहो छाजे करे तव्हांजे ज़हन में ख़्यालु अचे थो न हर माण्हू जे ज़हन में ख़्यालु साहब जे ज़हन में बि इहो ख़्यालु आयो पोइ हुज़ूर जन खां पुछो पाण करीमन फरमायो त ख़ैरात कॾहिं हक़दार खे मिलंदी आहे कॾहिं ग़ैर हक़दार खे बि मिलंदी आहे पर कर्ज़ सिर्फ़ु मजबूर माण्हू खणंदो आहे सम्झो था मसलन अॼु हाजी साबिर चयो बाबा अॼु गिरफ़्तारी मां थो कयां हिन सभिनी माण्हुनि जी गिरफ़्तारी मां थो कयां हाणे हिन मजलिस में ग़रीब बि आहिनि अमीर बि आहिनि पैसे रोकड़ वारा बि आहिनि अहिड़ा माण्हू बि हिते वेठा आहिनि जेकी उहे ख़ुदि अहिड़ियूं 100 अफ़्तारियूं करे सघनि था पर जो हाणे हाजी साबिर लंगर कयो त सभु खाईंदा न हक़दार बि खाईंदा न हक़दार बि खाईंदा जेके मोहताज आहिनि उहे बि खाईंदा ग़ैर मोहताज बि खाईंदा इहा ख़ैरात तव्हां ख़ैरात ॾियो था जंहिंखे ॾिनव तव्हां उनजे ऋण ते लिखियल त कोन्हे त हीअ हक़दार थी सघे थो वधीक लखापती हुजे पर कर्ज़ सिर्फ़ु उहो माण्हू घुरंदो कर्ज़ उन ते ईंदो जेको मजबूर हूंदो मोहताज हूंदो कंहिंजी मोहताजी में उनजी मदद करणु इन जो अजर ख़ैरात खां बि 18 गुना वधीक ऐं हिकिड़ो अलाह जो गानो हुयो उहो माण्हुनि खे कर्ज़ ॾींदो जेको आयो कर्ज़ घुरण में बि ॾींदो उनजो नौकर हूंदो उनखे चवंदो लिखंदो आहे पोइ नौकर कर्ज़ लिखंदो वेंदो पोइ जॾहिं उनजे मरण जो टाइम थियो कर्ज़ ॾियण वारा माण्हू सखी माण्हू जॾहिं मरण जो टाइम थियुसि त उन नौकर खे घुराई चयो कर्ज़ वारी बंदी खणी आहे कर्ज़ वारी बंदी खणी आयो कीअं कर्ज़ वारी लिस्ट मूंखे ॿुधा चई फलाणे माण्हू 5000 फलाणो माण्हू 10,000 फलाणो 20,000 फलाणो लख इहा लिस्ट सॼी पढ़ी ॿुधाई चई ॻाल्हि ॿुध हाणे इन्हनि सभिनी कर्ज़नि खे ॾे मंदी हणो मूं सभिनी खे माफ़ कयो सभिनी जा कर्ज़ मूं माफ़ करे छॾियो पोइ अलाह ताला खे अर्ज़ु कयो मुंहिंजा मौला माण्हुनि मजबूरी में मूंखां ते कर्ज़ खयां मुंहिंजा रब करीम मूं सभिनी खे कर्ज़ बख़्शे छॾिया तुंहिंजा कर्ज़ मां खाई वियो आहियां मुंहिंजा मालिक तुंहिंजा कर्ज़ मां खाई वियो आहियां तुंहिंजे बाननि खे मूं बख़्शिया आहिनि हाणे तूं मूंखे सुभान अल्लाह जॾहिं वफ़ात करे वियो त उनखे घर जे भातियुनि ॾिठो त जन्नत जे बाग़नि में घुमंदो सुभान अल्लाह बाबा कर ख़बर कीअं जन्नत में बाग़नि में कि अल्लाह ताला जल शानो फरमायो त ए बाना तो मुंहिंजे बाननि खे बख़्श कयो उन्हनि जा कर्ज़ तो माफ़ कया मूं तुंहिंजा कर्ज़ बख़्शा हल जन्नत तो मुंहिंजे बाननि खां हिसाब न वरितो न मां हाणे तोखे कहिड़ो हिसाब वठां तूं बिना हिसाब जी वञ सुभान अल्लाह सुभान अल्लाह इन जे करे शरीयत हुकुम ॾिनो आहे त कर्ज़ वसूली में तंगी न कंदा कयो जल्दबाज़ी न कंदा कयो कर्ज़ ॾेई पोइ टेलीफोन ते हलो बाबा मुंहिंजो कर्ज़ यादि अथई बाबा यादि आहे थींदा त ॾींदोसीं उनखे परेशान न कयो वो कर्ज़ी जो नंबर ॾिसी माण्हू जो ख़िलाफ़ त दिलि धक धक कंदी आहे परेशान थी वेंदो त तव्हां कंहिंखे कर्ज़ ॾेई पोइ उनखे परेशान न कंदा कयो तव्हां उन सां आसानी कयो अल्लाह तव्हां सां आसानी ऐं जॾहिं रमज़ान मुबारक जो महीनो बीहंदो हो त हुज़ूर अलैहिस्सलाम जन पकम एहतमाम सां कंदा हुया हूअं त साईं घणी इबादत कंदा पोइ ॾे में शदल मेज़र चेल खे संदरो ॿधंदा वधीक नफ़िल पढ़ंदा ख़ैर ख़ैरातूं कंदा वधीक एहतमाम कंदा पर ख़ुसूसी तौर ते हुज़ूर अलैहिस्सलाम जन रमज़ान जे महीने में घणा कम कंदा हिकिड़ो पाना आज़ाद कराईंदा हुया बंदगी में या ग़ुलामी में उन्हनि खे आज़ाद कराईंदा ॿियो
कर्ज वारनि जा कर्ज अदा कंदा हुया सुभान अल्लाह कर्ज वारनि जा कर्ज कर्ज अदा कंदा हुया ऐं जॾहिं को जनाज़ो ईंदो हो मदीने शरीफ़ में को माण्हू मरी वियो न उनजो जनाज़ो आणींदा त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन पुछंदा त हिन जे मथां को कर्ज़ त कोन्हे पोइ चवंदोसीं मुंहिंजो हिन ते हेतिरो कर्ज़ आहे पोइ हुनजे वारसनि खे फरमाईंदा त हिनजो कर्ज़ अदा कयो जेसीं कर्ज़ अदा न कंदो तेसीं मां मुहम्मद हिन जे जनाज़े जी निमाज़ न पढ़ंदुसि जेसीं कर्ज़ न अदा कंदो पोइ जेकॾहिं हुनजे वारसनि में को अहिड़ो माण्हू न आहे जेको कर्ज़ भरे या को लावारस आहे या वारस हुनजा मिस्कीन आहिनि नथा भरे सघनि हुज़ूर जन फरमाईंदा त जंहिंजो को वारिस न आहे उनजो वारिस बि मुहम्मद सुभान अल्लाह जंहिंजो कर्ज़ भरण वारो केरु न आहे उनजो कर्ज़ भरण सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह हुज़ूर जन उनजो कर्ज़ भरींदा पोइ उनजी जनाज़े जी निमाज़ थींदी सुभान अल्लाह सुभान अल्लाह ख़ुसूसन रमज़ान मुबारक में साईं जन घणो एतमाम कंदा हुआ कर्ज़नि जा कर्ज़ लाहिण जी ऐं अरबनि में तव्हां ॾींदव न अॼु बि दस्तूर अथव अरब सॻोरा पुछा कंदा आहिनि ओड़े पाड़े में तो ते केतिरो कर्ज़ आहे जंहिंते केतिरो कर्ज़ आहे या भई दुकानदारनि खां वञी पुछंदा आहिनि खंधो खणंदा आहिनि न माण्हू मिसाल परचून जो दुकानु आहे अब्दुल गफ़ार जो दुकानु आहे बंदि करे छॾियो सम्झो था मिसाल परचून जो दुकानु आहे हिनखे ख़बर आहे त ओड़े पाड़े जा केतिरा माण्हू आहिनि जेके हिन वटि खातेदार आहिनि हिननि जो कर्ज़ आहे पोइ हिन कोई पुछा कंदा भाउ अब्दुल गफ़ार ॾे ख़बर तो ते कहिड़नि माण्हुनि जो के तुंहिंजो कर्ज़ आहे घणनि माण्हुनि ते केतिरो कर्ज़ आहे पोइ हुन खां लिस्ट वठंदा पोइ हुनखे चवंदा भई हाणे इहा जेके बि कर्ज़ आहिनि न वीचारनि बचनि जे लाइ अटो वरितो कंहिं लूणु वरितो मिर्च वरिता चांवर वरिता इहो जेको कर्ज़ इन्हनि माण्हुनि जो आहे इहो माफ़ करे सुभान सुभान अल्लाह सम्झो था ऐं हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन ईअं फरमायो आहे त जेको ॿिए जो कर्ज़ अदा करे थो उन जा जेके अमलनि सालनि में कोताहियूं थियूं या गुनाह थी विया ख़ताऊं थी वियूं अल्लाह उन जा उहे सभु कमियूं कोताहियूं माफ़ करे उनखे जन्नत सुभान अल्लाह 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 ऐं जेकॾहिं के माण्हू कर्ज़ खयो पोइ उहो माण्हू हलियो वियो जिहाद ते ही मुंहिंजी ॻाल्हि गौर सां ॿुधो पूरे ध्यानु करे थोरो जी साईं सुभान अल्लाह हिकिड़े माण्हू कर्ज़ खयो पोइ उहो हलियो वियो जिहाद ते अलाह जे रस्ते में जिहाद कई लड़ाई कई जिहाद कंदे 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 शहीद थी वियो पर हुनजे मथां कर्ज़ हुयो जिहाद कई छा थी वियो शहीद थी वियो हाणे जॾहिं क़यामत जे ॾियारे उथंदो त उनखे शहादत छिकींदी जन्नत में शहीद थियो जिहाद कई शहादत उनखे जन्नत ॾे वठंदी ऐं कर्ज़ उनखे दोज़ख ॾे छिकींदी कर्ज़ चवंदो पराओ हक़ कादो त इहे कीअं वेंदो जन्नत में शहादत उनखे जन्नत ॾे छिकींदी कर्ज़ उनखे जहन्नम ॾे छिकींदो पोइ शहादत उनखे दोज़ख ॾे वञण न ॾींदी सुभान अल्लाह कर्ज़ उनखे जन्नत ॾे वञण न ॾींदो इहो विच में लड़कियो बीठो तव्हां सम्झी ॻाल्हि कर्ज़ उनखे जन्नत ॾे वञण न ॾींदो ऐं शहादत उनखे जहन्नम ॾे वञण न ॾींदी इहो विच में लड़की पवंदो अल्लाह ताला जल शान शरफ कर्ज़ खां बचाए ऐं हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन दुआ घुरी सुनन नसाई में रिवायत आहे हज़रत अबू सईद खुदरी रज़ी अल्लाह ताला अन्हु जो चए त मूं ॿुधो हुज़ूर जन दुआ पिया घुरनि अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिनल कुफ्र वद्दईन या अल्लाह मूंखे कुफ्र खां बचाइजांइ या अल्लाह मूंखे कर्ज़ खां बचाइजांइ ॿ दुआऊं पिया घुरनि मौला कुफ्र खां बचाइजांइ मूंखे कर्ज़ खां बचाइजांइ فقال رجل يا رسول الله اتعدل الكفر بالدين या रसूल अल्लाह छा कुफ्र ऐं कर्ज़ ॿई हिकु जहिड़ा जो उन्हनि खे ॿिन्ही खे गॾु था बयानु कयो पिया ॿिन्ही जी गॾु पढ़ण था वठो पिया सरकार फरमायो त
काल नाम हा कुफर ऐं कर्ज़ ॿई मटो मट आहे हिकिड़ो काफ़र आहे हिकिड़ो मक़रूज़ आहे ॿई हिकु जहिड़ा आहिनि जीअं काफ़र जो ठिकाणो दोज़ख ॾे आहे तीअं कर्ज़ी जो ठिकाणो बि दोज़ख ॾे अलाह से पनाह में रखे ऐं ॿी हदीस आहे इमाम हाकिम शहीद रिवायत आंदी आहे हज़रत अब्दुल्ला बिन उमर रज़ियल्लाहु तआला अन्हु रिवायत फरमाइनि था الدين رعية الله في الأرض فإذا أراد الله أن يذل عبدا وضعه في عنقه कर्ज़ हिकिड़ो अल्लाह जो झंडो आहे कर्ज़ ज़िल्लत जो ख्वारी जो रब जो झंडो आहे जंहिंखे अल्लाह ताला ज़लील ऐं ख्वार करणु चाहींदो आहे उनजे कंध ते कर्ज़ जो झंडो खोलींदो जंहिंखे अल्लाह ताला ज़लील बणाइणु चाहींदो आहे न उनजे कंध जे मथां कहिड़ो झंडो खोलींदो कर्ज़ अल्लाह से पनाह में रखे आमीन आमीन ऐं हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन हिकिड़े माण्हू खे नसीहत फरमाई ॿिनी जहाननि जे सरदार जी तव्हां चाहींदा आहियो मुर्शिद जी नसीहत ॿुधायो सुभान अल्लाह पंहिंजे मुर्शिद खां का सुठी ॻाल्हि सिखो सुभान अल्लाह मुर्शिदनि जो मुर्शिद मदीने वारो सुभान सुभान अल्लाह सारी काइनात जो मुर्शिद साईं जन हिकिड़े माण्हू खे वसीयत नसीहत पिया फरमाइनि पाण फरमाइनि त अक़ल मिन ज़ुनूब यहुन अलैकल मौत गुनाह घटि कजांइ तुंहिंजो मौत आसान थी वेंदो सुभान व अक़िल मिन अद्दैन तइश हुर्रा कर्ज़ घटि खणजांइ आज़ाद ज़िंदगी गुज़ारींदे सुभान अल्लाह ख़ुश ज़िंदगी गुज़ारींदे सुभान अल्लाह कर्ज़ घटि खणजांइ ख़ुश ज़िंदगी गुज़ारींदे गुनाह थोरा कजांइ मौत जी ज़िल्लत खां मौत जे अज़ाब खां बची पवंदे सुभान अल्लाह अल्लाह सुभान अल्लाह केॾी वॾी ॻाल्हि सुभान अल्लाह मां त चवंदो आहियां कि पंहिंजो सोन जे पाणी सां लिखण जहिड़ी दिलि ते लिखण जहिड़ी गुनाह घटि कयो छा थींदो मौत आसान थींदी कर्ज़ घटि कयो ज़िंदगी आसान थींदी ज़िंदगी तव्हांजी सुठी गुज़रंदी कर्ज़ घटि कयो सुभान अल्लाह ऐं उहे माण्हू ख़ुशि नसीब आहिनि जन पंहिंजी एतिरी रब रोज़ी ॾिनी आहे जो उन जो गुज़ारो कनि था पिया कर्ज़ कोन था खणनि इहे माण्हू वक़्त वारा भाग वारा ऐं हिकिड़ा हूंदा आहिनि कर्ज़ मजबूरी जा हिकिड़ा कर्ज़ मजबूरी जा मिसाल हाणे मुंहिंजो रोज़ो खोलणो आहे घर में कुझु बि कोन्हे को बच्चनि खे रोज़ो खोलाइणो आहे पोइ दुकान वारे वटूं अटो चांवर सीधो वकर वग़ैरह कर्ज़ ते वरितईं इहा मजबूरी आहे जी इहा मजबूरी आहे हिकिड़े माण्हू खे घर आहे जंहिंमें रहियो पियो आहे 2 कमरा आहिनि उन में पुट धीअ सभु कुझु रहे हाणे उनखे ड्राहे वरी चए वॾो को बंगलो ठाहे 2 माड़ को 3 माड़ ठाहे हाणे एतिरा पैसा कोन को कर्ज़ वठंदो फलाणा मूंखे 1.5 लाख रुपया ॾिजांइ फलाणा मूंखे 5 लख ॾिजांइ इहो कर्ज़ वठी इहो बंगलो ठाहे कर्ज़ वठी ज़मीन धारी कर्ज़ वठी कारोबार कई हिकिड़ा कर्ज़ माण्हुनि खां ॿिया हुकूमत खां बैंक खां ब्याज वारा कर्ज़ उहे खणी ऐं मिल्कियत वधाइण जा कर्ज़ सम्झो था हिकिड़ा कर्ज़ मजबूरी जा आहिनि जेके लाचार खां माण्हू खणंदो आहे कपिड़ो खपे ईद मथां अची वई आहे लाचारी बच्चनि जे लाइ कपिड़ो जुती वठणी आहे ईद जो सामान वठिणो आहे घर जो सीधो सामान वठिणो आहे बीमारी थी वई आहे का मुसीबत ओचिती शामत अची वई आहे उन में मजबूरी में माण्हू कर्ज़ खणे थो हिकिड़ा वरी मिल्कियत खे वधाइण जे लाइ कर्ज़ खणनि था इहे जेके कर्ज़ आहिनि मिल्कियत वधाइण जे लाइ खणण वारा कर्ज़ इहे अथव अल्लाह जी ज़िल्लत जा झंडा जंहिंजे कंधनि में खोड़ींदो आहे उनखे ज़लील बणाए छॾींदो
अजीब हदीस आहे सुभान मदीने वाले साईं फरमायो त मन फारक रूहु जसदहु वहुव बरीउम मिन सलासिन दखल अल जन्नह। जेको माण्हू जंहिंजो रूह जिस्म खां निकितो ऐं टे ॻाल्हियूं उन में न आहिनि, टिनि ॻाल्हियुनि खां आजो आहे मरी वियो इहो जन्नत। सुभान अल्लाह सुभान अल्लाह साह निकुसि जिस्म जा साह निकितो पर उन में टे कम न आहिनि जन्नती। सुभान अल्लाह टे कम हिकिड़ो अल गुलूल वद्दैन वल किबर, माले गनीमत मां खोट करणु या चोरी करणु इन खे चइबो आहे गुलूल, यानी पराई शइ फबाइणु उनखे ख़बर न हुजे, या चोरी या ख़यानत इहा जंहिं न कई आहे। ॿिए नंबर ते जंहिं ते कर्ज़ न आहे। टे नंबर ते जंहिंमें वॾाई न आहे। हिकिड़ो ख़यानत न आहे, ॿियो कर्ज़ न आहे, टियों वॾाई न आहे। इहे टे शयूं जंहिंमें न आहिनि मोह सिधो जन्नत में। हेॾो साह निकितुसि होॾो जन्नत में जन्नत। सुभान अल्लाह अल्लाह करीम जल शानो शार असां सभिनी खे जन्नत नसीब फरमाए। रब करीम असां सभिनी खे कर्ज़ खां बचाए ऐं जेके कर्ज़ी आहिनि अल्लाह ताला उन्हनि जा कर्ज़ लाहे। अल्लाह करीम उन्हनि जे लाइ आसानी जा रस्ता खोले। रब पाक पंहिंजे फज़ल ऐं करम सां इन पाक महीने रमज़ान मुबारक जे सदके सभिनी कर्ज़ वारनि जा कर्ज़ लाहे।